काहे कि धोनी का इंतजार करत रहा कि हाँ मनी भाई कब अवस्था आगे नहीं लो यहाँ बात करे खातिर एकदम अपना भोजपुरी भाषा में तनी टाँठ बोले के बा तनी और टाँठ बोले के बा एकदम पूरा एकदम टाच के बोले। ऐसे बतियावे के पड़ी। और सबसे खास बात ये बाकी आज मैच बा मुंबई और दिल्ली के बीच में। तो आज मैच एकदम तगड़ा मैच होके वाला बा जो अभी चालू हुई थोड़ा देर में। तो अभी लोगों ने इंतजार हमार काम बा जाए दो हमार काम बा ये सब हम बोलब। तू बतावा तारा कैसा लागता जी बताओ पहले बार कि मुंबई में ऐसे मतलब आईपीएल के पहले बार आवत रही जब तू पहले बार आईपीएल भोजपुरी में सुनले रहो तो कैसा लागल बिहार में रहो? बहुत बढ़िया लागल। लोग सुनता ये बहुत अच्छा बात लागत हमरा। लोग सुनता भोजपुरी से जुड़ता इसे भोजपुरी आगे बढ़ी तो अच्छा बात। खास बात क्या लागल तारा सुन के बताओ? लागल कि मजा आवेला लागल लोग मतलब सब लोग के इंटरटेन होला थोड़ा सा हंसी आवेला तो लोग देखेला जुड़ेला लोग के चला एगो चौका छक्का लागल चाहे एगो बॉल मिस हो गई चाहे वाइड चल गई चाहे बार बार वाइड जाता नो बॉल जाता तो भोजपुरी में कैसे का हमनी का लगे गाँव के तुम तो खेलते हो क्रिकेट तो कैसे कहत रही हमनी के रे वाइड 3 बार डिग्बे तो तोरा घटा दे जैसे बार बार वाइड फेंके हमनी ने हाथ होके लागत है हाथ टेढ़ हो गल बा हटाओ दूसरा कोनो के लिए फार्मा टेढ़ हो गल बा और फार्मा टेढ़ हो गल बा। और बतावा कि का करल मिराज भाई मतलब तार तो यूट्यूब पे बहुत तू फेमस बड़ा देखले बन तार वीडियो खूब फेमस बड़ा कोनो